हिकिड़ो ॿियो जवान आहे हज़रत अब्दुल्ला इब्न ज़ुबैर, जेको इमाम हुसैन सां गॾु वॾो थियो आहे मदीने में, ऐं सहाबी जो फर्ज़ंद आहे। मदीने वारे साईं जी उहो सहाबी जेको हुज़ूर जी पुफीअ जो पुटु हुयो हज़रत ज़ुबैर, उनजो बच्चो अब्दुल्ला, उहो मके हले वियो, उन यज़ीद जी बैत न कई। हिकिड़ो मारको थियो करबला में, ॿियो मुसलसल जंग हले बि मके में, ऐं मके में अब्दुल्ला इब्न ज़ुबैर पाण सां गॾु हज़ारे मुजाहिद तयारु कया, जेको बार बार उन्हनि खे शिकस्त पियो ॾे। आख़िरकार उनखे हाराए न सघिया, यज़ीद बि मरी वियो, उनजे पुट बि दस्तबरदार थी वियो। उनखां बाद ॿियो बादशाह थियो अब्दुल मलिक, जॾहिं बिन मरवान जॾहिं हुक्मरान थियो आहे, उन हजाज बिन यूसुफ खे मुक़ररु कयो। मुसलसल मके ते जॾहिं संगबारी थी आहे तॾहिं वञी अब्दुल्ला इब्न ज़ुबैर खे हथु कयो, न त एतिरा साल अब्दुल्ला इब्न ज़ुबैर जे वेझो बि न पिया अचनि, उहो शींहुं हुयो। ऐं आख़िरी महल ताईं जॾहिं सभु साहबी हुन जा बि आख़िरी में छॾे वियसि, हजाज बिन यूसुफ जो रोब ऐं माण्हू ॾिसी ॻोल्हा ॾिसी त चयूंसि त हाणे सुलह कर, जान छॾा। अब्दुल्ला इब्न ज़ुबैर चयो त सुलह करण वारा ॿिया आहिनि, ज़िलत जो मौत असांखे क़बूल न आहे, असां हुज़ूर जा उहे आशिक़ आहियूं जो जीअंदासीं बि जवाननि वांगुरु, अलाह जा मुजाहिद थी ऐं उनजी राह में शहीद थींदासीं। अमर जी अली आहे, अमर केरु आहे? हज़रत अस्मा बिन्त अबी बकर, हज़रत अबू बकर जो ॾोहिटो आहे इहो शख़्स अब्दुल्ला इब्न ज़ुबैर। अमर ज़िंदा आहे, पुराणी थी वई आहे। इहा अमर केरु आहे? हज़रत अस्मा। जॾहिं मदीने वारा साईं हज़रत अबू बकर सिद्दीक़ हिजरत पिया कनि त अरब जूं औरतूं हिते कमर बंदि ॿधंदियूं, रुमाल पंहिंजे लिबास जो हुननि जो हिसो। त ॿियो कमर बंदि वरी जॾहिं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम गार में हा टे ॼाणा, त इन जी ड्यूटी हूंदी हुई त हुज़ूर खे हज़रत अबू बकर खे खाधो पुॼाईंदी हुई, पोइ ॿियो कमर बंदि ॿधंदी हुई, उन में खाधो ॿधी वेंदी हुई उन मथे गार ते। त जॾहिं अब्दुल्ला इब्न ज़ुबैर आयुसि त अमर सभु छॾे विया, असां हलिया विया, मुंहिंजी पंहिंजी औलाद मूंखे छॾे वई, हाणे मां छा कयां? त बीबी अस्मा जो तव्हां हौसलो नथो, चएसि थी पुट हार न मंझाए, एतिरे अरसे खां वठी हिन यज़ीदनि सां विढ़ंदो आयो आहियां, हाणे हिननि जो ज़ोर ॾिसी ऐं शिकस्त तस्लीम न कजांइ। यकीनन ॾुखियो कमु आहे, पर अलाह जी राह, अलाह वटि वॾो अजुर आहे। तलवार ॾिनईंसि, दुआ कईंसि, मुंहिंजा बचा वञ। जॾहिं हरम खां ॿाहिरि निकितो पोइ हुननि हमिलो कयो ऐं साईं खे शहीद कयो। ऐं शहीद जॾहिं दर्दनाक तरीक़े सां हजाज बिन यूसुफ साईं खे कयो, हज़रत अब्दुल्ला इब्न ज़ुबैर जो जेको जिस्म मुबारक आहे केतिरा ॾींहं सूली ते टंगियल हुयो, 3-4 ॾहाड़ा गुज़री विया, उनखे कंहिंखे ज़रूरत न हुई जो उनखे लाहे दफ़नाए। हज़रत अस्मा पाण मां बीठी आहे, ॾिसे थी पुट जी हालत, सॼे मके में रोज़ आहे, पर कंहिंखे ताक़त न आहे जो उतां लाश जेको आहे जिस्म लाहे दफ़नाए। हज़रत अस्मा जॾहिं हजाज बिन यूसुफ आम्हूं साम्हूं थिया आहिनि, हज़रत अस्मा चयसि त तूं इंतहाई कज़ाब शख़्स आहे ऐं ज़ालिम शख़्स आहे, तूं मुंहिंजे बचे खे न सुञाणे, तूं केरु आहे? मुंहिंजो पुटु आहे। मां केरु आहियां? अबू बकर जी न्याणी आहियां ऐं बीबी आयशा सिद्दीक़ा जी भेण आहियां। आयशा सिद्दीक़ा हिन जी मासी आहे ऐं मुंहिंजो बचो आहे। मदीने वारे साईं जे जलील क़दर सहाबी जो पुटु आहे, अबू बकर सिद्दीक़ जो ॾोहिटो आहे। चएसि थो त ॾिसे थी मां तुंहिंजे पुट जी दुनिया कीअं ख़राबु कई। हजाज सोचे त बीबी अस्मा चयसि त तूं मुंहिंजे बचे जी दुनिया ख़राबु कई आहे, मुंहिंजो बचो तुंहिंजी आख़िरत तबाह करे। तूं मुंहिंजे पुट जी दुनिया तबाह कई आहे, मुंहिंजो पुटु तुंहिंजी आख़िरत बर्बादु करे। तूं जेको ज़ुल्म करबला में कयो हुसैन सां, तूं छा थो सम्झे त तव्हां सभु बची वेंदो? तव्हांजे वॾड़नि जेको यज़ीद ज़ुल्म कयो, हाणे तूं मुंहिंजे बचे खे शहीद कयो आहे। असांजो जेको मुक़दमो आहे अलाह जी बारगाह में आहे ऐं जेको असांजो वास्तो आहे रसूलुल्लाह सां, उहो कंहिंखां बि लिकल न आहे। आख़िर हज़रत अब्दुल्ला बिन उमर ॿियनि साहिबनि उन्हनि काफ़ी टाइम जॾहिं इहो इसरार कयो त पोइ हुनजे साईं जे जिस्म खे लाहे दफ़नायो वियो। इन ई मक़सद जे तहत इमाम हुसैन मके मदीने खे छॾियो त इहो ज़ुल्म न थिए, पर पोइ बि हिननि ज़ालिमनि एॾे करबला जे वाक़े खां बाद बि बस न कई
मके जी हुरमत खे नुक़सानु पहुचायो, मदीने जी हुरमत खे नुक़सानु पहुचायो। त इहे ॿ किरदार हमेशह रहिया आहिनि। हिकिड़ो किरदारु मदीने वारे साईं जे आशिक़ जो ऐं इतबार मुस्लमान जो, ॿियो किरदारु शैतान जो, जेको मां तव्हांखे सूरह बक़रा जी आयत नंबर 204 खां अॻिते 2-3 आयतूं ॿुधायूं। हमेशह हिननि ॿिनि किरदारनि जो जहिड़ो आहे, पंहिंजे अंदरि रहमानी सिफ़तूं पैदा कयो, पंहिंजे नफ़्स जे अंदरि मदीने वारे साईं जा सचा ग़ुलाम थियो, पंहिंजी तबियतुनि में रहम पैदा कयो। ऐं वॾी ॻाल्हि इहा त हुज़ूर अलैहिस्सलाम जे आशिक़नि, सहाबिन, अहल बैत अतहार इन्हनि सां शदीद मुहबत कयो, इन्हनि जी नाफ़रमानी न कयो। जंहिं ज़ुल्म कयो उहो पाण ई अल्लाह जी बारगाह में मुंहुं ॾींदो।